संगवारी हो, हमन ह बारात बिदा करके हमन ह अउ गांव जावत हन। अउ गांव जावत हन। अउ गांव जावत हन। आज जावत हे। मतलब जावत नहीं है ना, पहुंचने वाला हन गांव, है नी? पहुंचे हन का? हाँ, घर नहीं पहुंचे हन गांव, मौसी, दीदी, लइका लोग मन सुत गे। लइका मन सुत गे, एदे बस जागत हे टुकुर टुकुर। अउ वहू ल देख ले रहो अंधियार में भी। हम आगू में बैठे, आगे हमन हा बर भांची के बिहाव में, देवर ला बारात बिदा करके हमन भांची के बिहाव में यहाँ संगवारी। चलो देखाथों आप मन ला गाँव। कैसे लागत हे गाँव पहली बार आके? अच्छा लागत हे नहीं, एक कनक बराबर अच्छा ही लगी। यहाँ एदे हरे का? संगवारी हो, गाँव पहुँचते ही सब रिश्तेदार मन के, इनके दीदी जो अपन से बड़े हे अउ अपन से जो पाँव परे के नता हे, ओकर मन के पाँव छुए हन। ओकर बाद फिर एंट्री होइस हमर बड़ी माँ के। ये देख सकथो, हमर माँ के बड़े बहिनी के सब झन आशीर्वाद देवत हेबे। अउ हमर बड़ी माँ ह थोड़ा हेल्थ हम देख सकथो, आप मन पतली दिखत होही, काबर कि ओकर कुछ समय पहली, कुछ महीना पहली यानी कि तबीयत खराब हो गे रिहिस हे, तो अभी ठीक हे ओहा। अउ चल फिर पाथे अच्छा से, सब काम अपन कर लेथे अउ पहचान भी लेथे, बट रिश्ता ल बताए भी नहीं सकत थोड़ा से। अउ हमन हन ये भांची के शादी में, देखो ये उही भांची हरे जे मतलब मोर बड़ी माँ के नतनी होइस हे, जो भी बड़ी माँ देखे हो ना अपना, ओकर नतनी। अउ जो है छवि चेष्ट हो रिहिस ना, तो आए रिहिस बे, अउ बड़ी माँ संग आए रिहिस हे, तो बहुत ओला खेलाए हे बचपन में ओला। ओकर बाद फिर ये मामी ह टिकावन ला देवत रिहिस हे, मन की भांची के शादी मान, तो ओकर टिकावन तक तो हमन शायदे रह पबो। अभी बारात भी नहीं परघाए रिहिस हे, 7, 7:30 हो गए रिहिस हे, तो हमन ह टिकावन ला मामी ह देवत रिहिस हे। हमू मन सब कोई ह, हमर घर के मन, माँ मन ह, यानी कि जितना जितना झन भी आए रहे, मौसी हम सब झन टिकावन ला दिस हे। संगवारी हो, तो मैं आए हूँ अपन भांची के शादी में, ये देखो ना बेटू, तोला खिलाए नानचुन में। अउ ये देखो, असन दीदी मन है, अउ ये देख, एक बार देखो, हाय हेलो बोलो, जो बोलना है। अउ कहाँ सोए थी, देखे, मोला नहीं बनाए का था फिर, देख, वो दो, दो, हाँ, पीछे में बैठे थे। चलो ठीक है, मैं रहा अपन बधाई बहुत सारा। Thank you. अब मैं सोचे नहीं कि शादी में आ जाऊँ कि अचानक से, मतलब सोचे रहे हैं, लेकिन ना, हम तो मामा में सब आबो का सोचे रहे, फिर बोलिस कि मामा तो जाके से, हाँ। ये जैसे मामा में सब आए थे। हो, हमर लइका मन ला खौलेवा बर लाहन, ये देखो, सितारा देन छवि मेरे भी। ए दे बेटा, और ठीक है, यहाँ पे रखियो। पहली बार आज ये दे। हाँ। हाँ। पहली बार आ, वो पहली बार आ गाँव में, बरबंदा गाँव में। बरबंदा आ संगवारी हो मन, है नी? जैसे गली में घुसिस ना, त हमें है ना, ऐसे गए होए दे गली कहाँ ले जाते, ऐसे बस बताए रहिस मोला। अच्छा। कहाँ गए? गोहरी धाम गे रिहिस त। संगवारी हो, अभी बारात परघाथे, हर डीजे ती बरावत हे, दूल्हा मन के अलग से। आ, ये मन चिप्स खात। ये देखो संगवारी हो, भांची के बारात परघनी होवत हे। ओ दावत हे पर दूल्हा। शादी टूरी के बंगला बड़े रे। संगवारी हो, तो अब बारी आगे वरमाला के, जेला देखे बर हर कोई जो है एक्साइटेड रथे कि, है ना। तो मतलब एकर वरमाला देखे बर बहुत ही अच्छा लगथे, मतलब हंसी मजाक होथे, थोड़ा सा नोक झोंक होथे, त अइसने ही होही, यहू में नोक झोंक होही। तो चलो आप मन बने रहो वीडियो में, वीडियो पूरा देखो, लाइक कमेंट शेयर करहू, ठीक है। धन्यवाद बोले। संगवारी हो, वरमाला होइस, ओकर बाद ये अचानक से बहनी ला देखे हन, यानी कि दीदी देखिस, बताइस कि ये दे तो वो हरे ना ऐसा करके, तो चल मिलबो ऐसा करके, तो मिले ला आए रहेन हमन ह। और ये बहनी ला कौन कौन पहचानथो, जरूर से बताहू। हमन ह मिले हवन। ये बहनी भी जो है भांची के शादी में ही आए रिहिस हे, रिलेटिव हरे कोई, तो अच्छा लगिस हे मिल के। चलो आप मन बहन अरे हो, तो ये देखो मिलो वेदांशी बहनी से, कौन कौन पहचानथो जरूर बताओ कमेंट में। अउ बता जी आप मन के आईडी के नाम बताओ। वेदांशी नीतीश बंजारी। वेदांशी नीतीश बंजारी। तो ये सब ओकर, एमन कौन हरे? ननंद हरे? नहीं, कामली बाई। कहि सकथो अपन आप ला, तुमन अपन आप ला क्रेडिट दे भाई, बनात त। चलो ठीक है, अच्छा लगिस मिलके। वो दीदी पहचानिस हे तो फिर महूँ हाँ ऐसे करके वो बताइस हे। चलो ठीक है, अच्छा लगिस। फिर ओकर बाद संगवारी हो घर बिदा के बेरा हो गे, घर जाए के बेरा, तो दीदी जो है यानी कि दीदी मानबो है, ओकर बेटी के शादी होत हे, तो दीदी हा भेंट देवत रहिस हे सब कोई ला, यानी कि बिदा साड़ी लुगरा देवत रहिस हे। अउ माँ हा एकर भी हेबे, ते सब झन ला। अब एकर दीदी ह मोला खाना खाए बर जाबो ऐसे करके, मतलब बच्चा मन ला खिलाबो ऐसे करके, तो हमन खाना पीना खान, ओकर बाद संगवारी हो हमन ह अब वापस आ गेन लगभग 10, 10:30 बजे से। तो हमर खाना पीना खाए के बाद ना घर वापसी के लिए, वो घर वापस जात ना एक घर बैठार ले गे रिहिस माँ हा, तो लइका वहाँ छवि ह मस्ती करत रिहिस गाय ला देख के, थोड़ा से ओकर मूड थोड़ा से ठीक होइस हे, नहीं तो फिर रोते रहिस हे। तो वीडियो इतने संगवारी, वीडियो लाइक कमेंट शेयर कर दू, नवा हो ते मन सब्सक्राइब जरूर कर दू। धन्यवाद।